जोहार संगवारी हो, एक बार फिर से हमर सी व्लॉग मा आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो देख सकत हो संगवारी हो, हमर घर मा हमर भतीजा मन कैसे बकरी ला दुहत हवय, दूध वाला चाय पीबो कहिके कैसे अपन दूध के व्यवस्था में लग गए हे। अउ ए मोर माता राम ए, आप मन तो एला जानत हो संगवारी हो। ए मोर दीदी ए, मेला मनाय ला आए हे, हमर छोटे भाई के बेटा ला बोहे हे। संगवारी हो, हमर घर में काफी नग बकरी हवय। आप मन ला अउ दिखात हव, बने रहा हमर यूट्यूब चैनल मा। अउ हमर घर देखा संगवारी हो, काफी नग बकरी हवय। ए मोर बेटा प्रिंस हे, वो लड़का जेन बहुत बदमाश हे, तेला आप मन तो जानत हो हा। त इमन चाय पिए बर बोकरी ला दूह डरे हे संगवारी हो। देख सकत हा हमर घर मा 15-10 ठन बकरी हवय तेला। ए मोर माता राम बोकरी मन ला घर अंदर नकावत हे संगवारी हो। शाम के बेरा हो गए। मोर बोकरी हे, मोर। सकत हो संगवारी हो, हमर छोटा से घर ला, हमर बकरी मन ला घला। भांचा चाय पीथे दूध वाला। ममा पीथे दूध वाला चाय। तो कैसे लगिस हवय संगवारी हो हमर छोटा सा वीडियो? ए मोर सियान ला देख सकत हो संगवारी हो, कैसे खड़े हे तेला। देख, देख। ओही ह जाथे संगवारी हो, बोकरी ल चराए ला हमर घर सियाने ह जाथे। हाँ, अब एक गोठिया देते, का मजा आथे। ले रे, ले। एला तो जानत हो संगवारी हो। बदमाश हे। अरे लुट्टू। चल दोस्त। त हमर घर के नजारा ला देख सकत ह संगवारी हो। अरे तिमोल। ए हमर दीदी हे संगवारी हो, जेन ह मेला मनाय ला आए हवय। अउ ए उमंग। अब ये बदमाश फिर आगे। उमंग भाई। वो दे, वो दे, वो दे। मारा तेरे। ये दे, उमंग मेरे खड़ा हो गया। ये रे पतली तोर बारे मोटाली। हमर सुंदर से छोटा से घर, हमर छोटा सा परिवार, आप मन देख सकत हा हमर वीडियो के माध्यम से। हमर गांव घर म तो जानत हो संगवारी हो कि बकरी पालन कैसे करथे तेला। आ ए उमंग ए, दूध वाला चाय पीथे हा, त एखर बर बोकरी ला दूह डरे हे। ऐसे देखना, वो नहीं चाहत, वो नहीं चाहत, ओकर पिल्ला घलो तो भैया। नहीं देखा। तो कैसे अपन लइका का सेवा करथे संगवारी हो, देख सकत हा मोर अम्मा हा नानकन बकरी ला कैसे लेके जावत हेवय। आ ए मोर सियान ए, मोर बाबूजी। आ ए छेरिया चराल जाथे संगवारी हो। मैं अपन बाबूजी ला नहीं दिखा रहे हो, तो आप मन देख सकत हो हा। झंडा डोला रहा, सिग्नल डोल रहा। ये हमर छोटा से परिवार, हमर घर के नजारा हे संगवारी हो। अउ प्रिंस जेन बाबू ला उघरा देखत हे त हाँसत हे संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, एकर छोटे से पिलुआ ला घर म ले दे हे, तो कैसे खोजत हवय।